वेलकम बैक टू सुबह की सोच। अब हम बात करेंगे कराची में 2 दिन पहले एक वाकया पेश आया था कारसाज हादसे की, जिसमें बाप बेटी की जान लेने वाली मुलजिमा नताशा दानिश की ज़हनी हालत दुरुस्त करार पाई और वो हॉस्पिटल से फारिग कर दी गई हैं। सरबराह शोबा नफ्स कहना था कि मुलजिमा के अहल खाना ने बताया कि वो ज़हनी मरीज़ है, ताहम वो मरीज़ा की ज़हनी सेहत के हवाले से कोई मेडिकल रिकॉर्ड पेश ना कर सके। मुलजिमा की दिमागी हालत बिल्कुल ठीक है। वाज़ेह रहे कि गुज़श्ता रोज़ सिटी कोर्ट में होने वाली समाअत में डॉक्टर की रिपोर्ट पेश करके वकील ने दावा किया था कि इसकी मौक्किला नफ्सियाती मरीज़ा है और 5 साल से ज़ेरे इलाज है, जबकि रिपोर्ट में यह भी कहा गया था कि मुलजिमा अपने हवास में थी, इसलिए अदालत में पेश नहीं किया जा सकता। दूसरी तरफ अदालत ने मुलजिमा को जुडिशल रिमांड पर जेल भेज दिया था और आइंदा समाअत पर तफ्तीशी अफसर को चालान पेश करने का हुक्म दिया गया था। अच्छा, बड़ी अच्छी खबर है। मुझे थोड़ा सा ना सुकून मिला ये सुन के कि अदालत की तरफ से जो एक आई वॉज एक्सपेक्टिंग दिस बाय द वे कि ये जो नताशा वाला केस हुआ है इस पे एकदम से इनकी जानिब से ये कहा जाएगा कि ये ज़हनी मरीज हैं। ऑल्दो शी वाज ड्रंक, शी वाज ड्राइविंग, शी वाज डूइंग एवरीथिंग परफेक्टली फाइन, और आपने आके आखिर में कह दिया कि भाई वो तो ज़हनी मरीज़ा हैं, इसलिए वो किसी को भी कुचल के आगे जा सकती हैं। लेकिन अदालत का जो ये फैसला आया है कि उनकी जो वकील ने दरख्वास्त दायर की थी कि वो मरीज़ा हैं इसलिए उनको बख्श दिया जाए, तो वहाँ पे अदालत ने उस दरख्वास्त को मुस्तरद कर दिया है। इसरार मुगीरी हमारे रिपोर्टर कराची से हमारे साथ मौजूद है। इसरार, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। इसरार, बताइएगा, एक तरफ तो मुलजिमा के जो वकील है उन्होंने दावा किया था कि वो ज़हनी मरीज, लेकिन फिर अदालत की तरफ से उसको रिजेक्ट कर दिया गया और अस्पताल की इंतजामिया जो है उन्होंने उनकी ज़हनी हालत के बारे में कहा कि वो तो बिल्कुल दुरुस्त है। तो क्या बयानात चल रहे हैं और अभी सिचुएशन क्या है नताशा के हवाले से बताएं प्लीज। जी बिल्कुल, ये कारसाज एक्सीडेंट केस में ये एक बड़ी अहम पेशरफ्त है, जिसमें जो नताशा मुलजिमा हैं इनके अहले खाना ने ये कोशिश की कि अदालत में ये बताया गया पहले दिन जब उनको तफ्तीशी अफसर की जानिब से कि नताशा जो है वो नफ्सियाती मरीजा हैं, 5 साल से ज़ीरे इलाज हैं। इसके साथ साथ दीगर ऐसी बातें की गई जिसके बाद उनको जो है जिना अस्पताल के जो नफ्सियाती वार्ड के जो डॉक्टर हैं, डॉक्टर जो सरबरा हैं चुन्नी लाल, उनके यहाँ दाखिल किया गया और उसके बाद उनने कल एक लेटर जारी किया जिसमें उन्होंने वाज़ेह तौर पर लिखा है जिसमें कि जो मुलजिमा नताशा हैं उनके साथ कोई भी नफ्सियाती मसला नहीं है, जबकि अहले खाना के मुताबिक जो वो दावा कर रहे थे कि 5 साल से नताशा जो है नफ्सियाती मरीजा हैं, ज़ीरे इलाज हैं, वो दवाएं खाती हैं, नफ्सियाती उनको पागलपन के दौरे पड़ते हैं वगैरह वगैरह, इस तरीके की बातें की जा रही थी। डॉक्टर चुन्नी लाल के मुताबिक जब उनसे वो पुराना रिकॉर्ड मांगा गया, वो दवाई जो खा रही हैं, जो इलाज ले रही हैं, वो दवाएं, वो पर्चे, वो डॉक्टर्स, वो सब रिकॉर्ड जब जिना अस्पताल के सरबराह हैं जो नफ्सियाती वार्ड को उन्होंने मांगा तो वो पेश ना कर सके। उसके बाद चुन्नी लाल जो डॉक्टर सरबराह हैं इस वक्त जिना अस्पताल के नफ्सियाती उस वार्ड के और उस पूरे डिपार्टमेंट के, उनने पूरा मुआयना किया। मुआयना करने के बाद उनने कहा कि नताशा मुलजिमा जो है वो बिल्कुल ठीक है, ना उनको कभी कोई पागलपन का दौरा पड़ा है, ना कोई वो नफ्सियाती तो सर अभी उनको जुडिशियल रिमांड पे भेज दिया, राइट? जी बिल्कुल, अदालत ने उनको जुडिशियल रिमांड पर भेज दिया है और उसके साथ साथ पुलिस को भी ये कहा गया है कि चालान जो है वो पेश करें और मुलजिमा को कल जो है सिटी कोर्ट में पेश किया गया। इसके साथ साथ वो जब आएंगे अदालत में तो उनको बिल्कुल चेहरा उनका ढांप के उनको अंदर ले जाया गया और उसके बाद अदालत ने उनको 14 दिन के लिए जो है जुडिशियल रिमांड। अच्छा, अभी तक इसरार आपके पास असर और रसूख को इस्तेमाल करने की कोई खबर तो सामने नहीं आई है, क्योंकि बहुत इन्फ्लुएंशियल फैमिली से ताल्लुक रखती है, इनका बैकग्राउंड बड़ा स्ट्रांग है, और जो लोग मरे हैं या जो जख्मी हुए हैं उनकी जानिब से क्या कहा जा रहा है अभी तक? देखें, अमूमन पाकिस्तान में होता यह है कि कोई भी रोड हादसा होता है तो यही तरीक़ेकार अपनाया जाता है, लेकिन इस केस में भी यही हो रहा है। कल जब वकील पेश हुए और वकील ने जब मीडिया से गुफ्तगू की तो उनने भी यही कहा कि 68 लाख रुपए जो है दियत के, जो उनके वकील हैं उनका ये बयान है, वो उनने जब मीडिया से गुफ्तगू की है कि हमने अदालत में जमा कराने को तैयार हैं, जो जख्मी हैं उनको देने को तैयार हैं, जिनकी हलाकत हुई है, जो बेटी और बाप इसमें हलाक हुए, जो दूसरी सीसीटीवी फुटेज मंजर आम पर आई है उस पर वाज़ेह तौर देखा जा सकता है कि सर्विस रोड पर लैंड क्रूजर गाड़ी 100 से ज्यादा स्पीड में नजर आ रही है। जब एक मोटरसाइकिल सवार को उड़ाती है उसके बाद फिर भी ब्रेक जो है वो मारना जो है जरूरी नहीं समझती, उसके बाद फिर आगे दूसरी गाड़ी और 3 मजीद मोटरसाइकिलों को कुचलते हुए कल्टी हो जाती है गाड़ी। तो उसके बाद उनके वकील ये कहते हैं
की अदालत में कि 68 लाख रुपए दियत के दिए जा रहे हैं। पाकिस्तान में इंसानी जो जान है उसकी कीमत क्या, जो लोग ये कह रहे हैं कि 68 लाख रुपए है, और ये 68 लाख रुपए दियत की बात किस हवाले से उनके वकील कर रहे हैं। अभी तक तो कल उनकी जो है तदफीन हुई है, जो इसमें हलाक हुए हैं, जांबाक हुए हैं बेटी और बाप, दीगर लोग जो जख्मी हैं वो अभी तक ज़ीरे इलाज हैं। लेकिन जो आप बात कह रही हैं बिल्कुल इसी तरीके से बैकडोर पर बातें की जा रही हैं, इसी तरीके से कोशिश की जा रही है किसी तरीके से जो है दियत पैसे दे के जो है इस चीज से बाहर। अच्छा मुगीरी साहब, मुझे ये बताइएगा कि दियत के हवाले से फैमिली से भी कुछ राब्ता हुआ या खुद ही उनके वकील इस तरह के बयान दे रहे हैं? देखें, अगर आपका या मेरा वकील हो तो कोई भी अपने तरफ से कोई बयान नहीं देता। हाँ, ठीक है, वकील डायरेक्ट अपनी उनकी और उसी की बात करता है जिनका केस लड़ रहा नहीं, मैं उनकी बात कर रहा हूँ जो जांबाक हुए हैं, उनकी फैमिली से कोई दियत के हवाले से बातचीत चल रही है बैकडोर पे? बिल्कुल बैकडोर पर लोग जो हमारे जराए बताते हैं कि लोग गए हैं, लेकिन उनने फिलहाल बात करने से, जो हमारे जराए अभी तक बताते हैं कि उनने मना कर दिया है फिलहाल बात करने से, क्योंकि अभी उनकी तदफीन हुई है। और कल आईजी सिंध की जानिब से भी जो है एडिशनल आईजी की जानिब से भी और दीगर जो भी सियासी पार्टियां हैं, जमात इस्लामी, दीगर उनके जो भी जिम्मेदारान हैं, लोग उनके घर पे जा रहे हैं, ताजियत हो रही है। तो उनने तो फिलहाल कोई बात करने से इनकार ही किया है। अब आगे देखना होगा कि आगे क्या होता है। लेकिन जो आप बात पूछना चाह रहे थे कि बिल्कुल कोशिश की जा रही है इन जख्मियों से जो इस दुनिया से चले गए हैं इस हादसे में, उनसे भी कोशिश की जा रही है कि किसी तरीके से दियत दी जाए और उनको राजी किया जाए। ओके, बहुत शुक्रिया आपका इस्तार हमें अपडेट करने के लिए। नाज़रीन, ये सूरत हाल है जो नताशा वाला केस है, कराची वाला केस है, जो उस पे आपको मजीद भी बल्कि इस पे हम प्रोग्राम में बाद में अपडेट शामिल करते रहेंगे, बिकॉज दिस इज अ वेरी हाई प्रोफाइल केस एज यूजुअल। वैसे एग्जैक्टली और अब हम बात करेंगे सोशल स्टोरीज की, जो कि हम शुरू में आगाज में बात करते, लेकिन क्योंकि आज रास्ते बंद थे, पाकिस्तान तहरीक इंसाफ का जलसा था, तो ये काफी आगे हमने जलसा था, पास्ट में हो गया भाई। अब वो पहले वो जलसा हो रहा था, अब वो था। लेकिन सोशल स्टोरी की बात की जाए तो पाकिस्तान के लिए एक अच्छी खबर है। खेलों के मैदान से पाकिस्तान की जो खबरें वो बहुत ज़्यादा अच्छी आ रही हैं। पहले क्रिकेट के मैदान से आती थी, लेकिन अब खेलों के मैदान से आ रही है। पाकिस्तान के मोईद बलोच ने वेनेजुएला के शहर कराकस में मुनक्किदा वर्ल्ड मिलिट्री कैडेट गेम्स में 400 मीटर रेस में सोने का तमगा जीत लिया है। अरे वाह। मोईद ने ये रेस 48.20 सेकंड में मुकम्मल की। तमाम हरीफों को उन्होंने पीछे छोड़ दिया और पाकिस्तान का जो परचम था उसको सर बुलंद किया। और मोईद बलोच के हवाले से मैं आपको बताता चलूं कि पाकिस्तान के लिए 400 मीटर का जो कौमी रिकॉर्ड है ये ऑलरेडी रखते हैं, और वो जो रिकॉर्ड था वो उन्होंने 46.73 सेकंड में कायम किया था। मोईद, आपको बहुत मुबारक हो, आपने सबसे परचम वेनेजुएला में, बल्कि पूरे एबीएन की तरफ से, पूरे पाकिस्तान की तरफ से, कि वेनेजुएला के मुकाम पे कराकस में कांग्रेचुलेशंस एक्सेप्ट करें और मुझसे नाराज हो जाए, इसलिए मोईद प्लीज मुझसे नाराज मत होइएगा मेरी तरफ से भी। मैं जब कांग्रेचुलेशन देता हूं तो उसका मतलब ये होता है कि मेरी कोच की जानिब से भी है, मेरी टीम की जानिब से भी है, एबीएन न्यूज की तरफ से भी है कि आपको बहुत बहुत मुबारक हो। चलें जी, आगे चलते हैं। अगर 2023 की बात की जाए तो आलमी माइग्रेशन के रुझानात में हैरत अंगेज आदाद शुमार सामने आए। पाकिस्तान में सबसे ज्यादा 16,20,000 अफराद ने बेहतर मौके की तलाश में मुल्क छोड़ा, जिसके बाद जंगज़दा सूडान दूसरे नंबर पर रहा। फिर भारत इसमें तीसरे नंबर पर सामने आया, जहां से आप कह सकते हैं कि 9,80,000 के करीब कुछ अफराद ने माइग्रेट किया। अच्छा, अब इसमें एक हैरत की बात भी है नाज़रीन, वो ये कि तरक्की याफ्ता मुल्क चीन भी माइग्रेशन की दौड़ में शामिल रहा और 5,68,000 अफराद ने मुल्क छोड़ा। बिल्कुल ऐसी है। लेकिन जो चीन की आपने बात की, वहां पे जो टेक्निकल लोग हैं, जो ऐसे लोग हैं जिनकी जरूरत बाहर के मुल्कों में है, उस तरह के लोग बहुत ज्यादा ट्रैवल करते हैं और अपनी फैमिलीज के साथ बाहर मूव होते हैं। लेकिन पाकिस्तान की जो सूरत हाल है, पाकिस्तान में तो लोग मसाइल के मारे हुए, हालात के मारे हुए, महंगाई के मारे हुए। अक्सर मैं ये बात कहती हूँ कि अगर आप हमारे अफराद में से, हमारी पॉपुलेशन में से 25 करोड़ है, आप इनको मौका फराहम करें, 23 करोड़ आपको बाहर भागता हुआ नजर। एग्जैक्टली ऐसी है, क्योंकि हालात तो 23 करोड़ के खराब ही है। हाँ। और वही जो 2 करोड़ है वही इस मुल्क के स्याह सफेद के मालिक है। पेट्रियोटिक कोई होगा तो वो शायद, या फिर वो एलीट में आता होगा जिसको कोई मसला नहीं होगा, तो वो कहेगा अच्छा चलो मैं इधर ही ठीक हूँ, मेरा राज चल रहा है। एग्जैक्टली। और अब अगली स्टोरी की तरफ बढ़ते हैं। ये भी अच्छी स्टोरी है क्योंकि ये एक माहौल दोस्त स्टोरी है। माहौलियाती जो तब्दीलियां हैं उनके ऊपर हमें पाकिस्तान की गवर्नमेंट भी सीरियस नजर आ रही है। पाकिस्तानी हुकूमत ने यूएनडीपी के साथ मिलकर $5,94,748 के मॉन्ट्रियल प्रोटोकॉल प्रोजेक्ट का आगाज कर दिया है, और जिसका मकसद वो वाज़ेह है कि ओजोन को और HCFC से पैदा होने वाली फिजाई आलूदगी का मुकाबला किया जा सके। और ये जो मंसूबा है निमरा, ये तकरीबन 2027 तक मुकम्मल होगा। और इसके अलावा भी पाकिस्तान $28.72 मिलियन का बायोमास एनर्जी मंसूबा
اور $37 ملین کا گلوف 2 پروجیکٹ، جو کہ یہ گلیشیئرز ہوتے ہیں اور جو لیکس ہوتی ہے اس میں سے جو سڈن پانی آتا ہے اس کی وجہ سے یہ پروجیکٹ شروع کیا جا رہا ہے، اور جس کو تیزی سے تکمیل کے لیے ماہانہ جائزہ بھی اس کا لیا جائے گا. سو پاکستان ڈیفینیٹلی، پاکستان میں بہت سارے گلیشیئرز بھی ہیں اور لیکس بھی ہیں، ان کو پروٹیکٹ کرنے کے لیے بڑی پاکستان تیزی سے میلٹ کر رہے ہیں، اس لیے یہ بڑا اچھا پروجیکٹ ہونے جا رہا ہے اگر اس پہ امپلیمنٹیشن بھی مکمل ہو جاتی ہے. اچھا، آگے چلتے ہیں اور آپ کے ساتھ ایک اور سٹوری شیئر کرتے ہیں. جی، بلوچستان کے علاقے سے، بلوچستان کے لورا لئی کا یہ علاقہ ہے جہاں سے کانگو وائرس کا ایک اور کیس سامنے آیا، جس سے رواں سال صوبے بھر میں متاثرہ افراد کی تعداد 22 ہو چکی ہے. اگر بلوچستان کی میں صرف 2024 کی بات کروں تو کانگو وائرس سے 5 افراد جاں بحق بھی ہو چکے ہیں اور یہ ایک اور کیس سامنے آئے. اللہ تعالیٰ خیر کرے. اچھا، آپ کو کانگو وائرس کا بتاتی چلوں کہ کانگو وائرس جو وہ مویشیوں کے اندر ایک کیڑا ہوتا ہے چھوٹو سا، جو اس کے ساتھ چپکا ہوتا ہے، چیچڑ اس کو بولتے ہیں. تو یہ مویشیوں کے جسم پہ جو چیچڑ ہوتے ہیں، یہ چیچڑوں سے انسانوں میں منتقل ہوتا ہے، اور اس کی علامات میں آپ کو پہلے تیز بخار ہوگا، یا پھر خون بہنا شروع ہو جائے گا، یا پھر آپ کو جسمانی کمزوری، نوزیٹک قسم کی فیلنگ آپ کے پاس آئے گی. اچھا، اس وائرس سے بچاؤ کے لیے احتیاطی تدابیر اپنانا ضروری ہے. پلیز ابھی اگر ہم لوگوں کی یہ پروگرام دیکھ رہے ہیں یا ہماری ویڈیو اگر سوشل میڈیا پہ آپ دیکھ رہے ہیں تو آپ لوگ پلیز گوگل کریں، تھوڑی سی ریسرچ کریں کہ کیا احتیاطی تدابیر ہیں. جانوروں سے تھوڑا جو ہے ان کی صاف ستھرائی کا خیال رکھیں. اگر آپ نے کوئی مال مویشی پالا ہوا ہے تو کیونکہ چیچڑوں سے منتقل ہوتا ہے یہ وائرس، تو اپنا خیال رکھیں اور اپنے مویشیوں کا بھی خیال رکھیں. بالکل ایسے ہی آپ کو خیال رکھنا چاہیے اور اس وائرس سے بچنا چاہیے. اور دوسری جانب ایک اور چیز ہے جو کہ عوام کو بہت زیادہ تنگ کر رہی ہے، اور قائمہ کمیٹی کے اجلاس کے حوالے سے بات کریں گے. عمر ایوب کی چیئرمین پاکستان ٹیلی کمیونیکیشن اتھارٹی اور نون لیگی رکن سے تلخ کلامی ہوئی. اور یہ تلخ کلامی کیوں ہوئی؟ یہ تلخ کلامی آپ کی فائر وال کی وجہ سے ہوئی، اور انہوں نے کہا کہ یہ فائر وال کون چلا رہا ہے، جس پہ پی ٹی اے نے سب مرین کیبل میں خرابی کو سست انٹرنیٹ کی وجہ قرار دے دیا. ایک نیا ورژن ہمارے پاس آ چکا ہے پی ٹی اے کی جانب سے کہ سب مرین کیبل میں خرابی ہے، جس کی وجہ سے یہ جو آپ کو انٹرنیٹ میں خرابی نظر آ رہی ہے، سلونس نظر آ رہی ہے. اور پاکستان ٹیلی کمیونیکیشن اتھارٹی کے چیئرمین میجر جنرل ریٹائر حفیظ الرحمان نے یہ تمام تر چیزیں کہی ہیں کہ کیبل کی خرابی ہے، اس کی وجہ سے انٹرنیٹ کی رفتار درست ہونے کی وجہ قرار دی گئی. اور پی ٹی اے کے مطابق یہ پھر عمر ایوب صاحب کو انہوں نے مخاطب کیا کہ جو فائر وال کا پروجیکٹ ہے، ایگزیکٹلی یہ جو فائر وال کا پروجیکٹ ہے 2019 میں جب عمر ایوب صاحب کی گورنمنٹ تھی اس وقت اس کا نظام منظور ہوا تھا، اور اب اس نظام کو بیسیکلی اپ گریڈ کیا گیا ہے. سو یہ خان صاحب کے دور میں ہی انہوں نے کہا کہ یہ فائر وال نصب کرنے کا جو انیشل تھاٹ تھے وہ اسی وقت یہ ڈسکس ہوئے تھے. اچھا جی، واٹس ایپ آپ یوز کرتے ہیں؟ بہت زیادہ، پورا پاکستان پوری دنیا یوز کرتی ہے. پوری دنیا یوز کرتی ہے. ابھی جتنے بھی لوگ اس وقت ہمیں دیکھ رہے ہیں ان کو پتا ہے کہ واٹس ایپ کیا ہے، وہ واٹس ایپ یوز کرتے ہیں. تو آپ لوگوں کو بتاتے چلو کہ واٹس ایپ نے اینڈرائڈ بیٹا ورژن میں یورینیم پنس کا فیچر متعارف کروا دیا، جس کا مقصد اسپیم کو کم کرنا ہے. بہت سارے اسپیم میسیجز آپ کے پاس آ رہے ہوتے ہیں، کانٹینٹ آپ کے سامنے آ جاتا ہے، تو اس کو کم کرنے کے لیے فیچر متعارف کروایا گیا. نئے صارفین کو اگر آپ پیغام بھیجتے ہیں تو اس کے لیے آپ کو 4 ہندسوں کا ایک پن درکار ہوگا. موجودہ جو آپ کے کانٹیکٹس ہیں اس پر تو obviously اس کا اثر نہیں پڑے گا، لیکن واٹس ایپ کا ایک اور فیچر پہ بھی کام کر رہا ہے جو کہ صارفین کو اپنے مینشن کردہ اسٹیٹس اپڈیٹس کو دوبارہ شیئر کرنے کی سہولت فراہم کرے گا. بڑی انٹرسٹنگ اپڈیٹ. یہ آپ نے پاکستانیوں کو بتایا دنیا والوں کو؟ کیونکہ میرا تو واٹس ایپ چل ہی نہیں رہا. آپ کا چل رہا ہے؟ That's embarrassing. ہاں، ہمارا تو واٹس ایپ چل نہیں رہا، تو ہم یہ اپڈیٹ کا کیا کریں گے، اسٹیٹس شیئر کر کے کیا کریں گے؟ وی پی این یوز کر کے نا وہ گورنمنٹ کہتی ہے کہ آپ کا نیٹ سلو ہو جاتا ہے. کوئی بات نہیں ہے، سلو ہی ایک میسج آپ بھیجیں گے کل تک اس کا ٹک نظر آ جائے گا آپ کو. تو یہ کچھ اپڈیٹس ہیں جو واٹس ایپ کر رہا ہے، اور یہ اچھی اپڈیٹس ہیں. مطلب ایک تو آپ کو پن مل جائے گا، آپ کوئی بھی اسپیم کا نا تھوڑا لٹرلی کئی بار ایسے ہوتا ہے کہ ایک دن میں آپ کو 3-4 انون نمبر سے میسیجز آ رہے ہوتے ہیں. یہ میرے ساتھ نہیں، آپ کے ساتھ بھی ہوگا. بہت سارے اسپیم میسیجز وہ نمبر ٹائپ کرتے ہیں، آپ کو میسج بھیجنا شروع کر دیتے ہیں، تو ابھی ان کے لیے تھوڑا ذرا مسئلہ ہو جائے گا. بالکل ایسے ہی ہے. اور اسی کے ساتھ غزہ کے حوالے سے ہم ہمیشہ خبر آپ کے ساتھ شامل کرتے ہیں. غزہ میں یہ ہو چکا ہے، اسرائیل نے یہ کر دیا. غزہ کے جو مظلوم مسلمان ہیں ان کی مظلومیت کے حوالے سے بھی ہم آپ کو بتاتے ہیں، اسرائیل کے جو ظلم ہے اس حوالے سے بھی. لیکن غزہ سے بہت ساری اچھی خبریں بھی آ رہی ہیں. غزہ میں ایگریکلچر انجینئر ہیں، انس ان کا نام ہے. انہوں نے ایک شمسی توانائی سے چلنے والا پانی کا فلٹر تیار کیا. اور یہ فلٹر کیوں تیار کیا؟ بیسیکلی یہ فلٹر اس وجہ سے تیار کیا کہ غزہ میں اس وقت پانی کی بھی قلت ہے، حالات بھی بہت خراب ہے. اور اس فلٹر کا مقصد یہ ہے کہ جو نمکین پانی ہے اس کو پینے کے قابل پانی بنایا جا سکے. اور یہ آلہ لکڑی اور شیشے جیسی سادہ مواد کا استعمال کرتے ہوئے شمسی توانائی پر انحصار کرتا ہے تاکہ نمکین پانی کو بخارات میں تبدیل کیا جا سکے اور پھر اسے
واپس جو ہے فلٹر کر دیا جائے اور فلٹر شدہ پانی کو مزید فعال بنا کر چارکول کے ذریعے صاف کیا جا سکے. ڈسٹلیشن پہ چلتا ہے یہ, ڈسٹل کیا جاتا ہے اس کو, اور پہلے تو وہ ایواپوریٹ کرتے ہیں, پھر ڈسٹل کرتے ہیں, اور پھر فلٹر شدہ جو پانی ہوتا ہے اس کو مزید فعال چارکول کے ذریعے اس کو صاف کیا. دیکھیں ایک تو پانی کی قلت ہے, اوپر سے اسرائیل کے جرم ہے, جو پانی ملتا ہے وہ گندا ہے. اس کو بجلی پہ بھی نہیں رکھا, انہوں نے کہا کہ سولر انرجی پہ رکھیں گے, جو پانی ملے گا ہم اس کو فلٹر کریں گے, فلٹر کر کے اپنی ضروریات پوری کریں گے اور غزہ کے مسلمانوں کی ضروریات پوری کریں گے. انجینئر صاحب آپ کو سلام. مجھے وہ گانا یاد آ گیا, روک سکو تو روکو, روک سکو تو سورج کو روک سکو تو روکو. دیکھیں نا, یہ ہے نیسیسٹی از مدر آف انوینشن, ایگزیکٹلی ضرورت ایجاد کی ماں ہے. اور پھر وہ فلٹر کرتا ہے. یہاں پر خواتین و حضرات بہت ساری اچھی خبریں بھی شامل کی کراچی کے بعد, اور جو سوشل میڈیا کا سیگمنٹ تھا اس کو ابھی شامل کیا. یہاں پر وقت ہو جاتا ہے ایک شارٹ سی کمرشل بریک کا, بریک لیتے ہیں, واپس آتے ہیں. اسٹے ود اس.